कठुआ न्यूज़ 24/7 दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी राम राम। कैमरामैन सिद्धार्थ कन्नै में इसलै आई गेदा जच्चा बच्चा अस्पताल ही बोलदे सी, महात्मा गांधी अस्पताल। ते दिक्खो हालत केह् ऐ। एह् ते हालत छड्डी ओड़ो दर्शको, अंदर चलियै दिक्खेओ, इन्नी माड़ी हालत ऐ, जगह जगह पानी, गंद पेदा, ठीक ऐ, डाक्टर इत्थै है निं। ते इत्थै जेह्ड़े शैह्र वासी जेह्ड़े ना, कुछ पुज्जे, जि'यां मेरे पिच्छे दिक्खा करदे, एमरजेंसी दा बोर्ड कुत्थै ऐ, ओह् बी में तुसेंगी दसगा। अंदर लाए दा एमरजेंसी दा बोर्ड, ओह् बी थल्ले डिग्गे दा। इत्थै सारे शैह्र वासी जेह्ड़े ऐ, ओह् पुज्जे दे ऐ ते ओह् जोरदार जेह्ड़ा ऐ, ओह् प्रदर्शन बी करा करदे हे। ते अस बी जल्दी जल्दी आए उं'दे कन्नै। ते उ'नें बड़ियां गल्लां रक्खियां। उ'नें आखेआ, "कुत्थै ऐ ईसीजी मशीनां, ईसीजी दे डाक्टर कुत्थै ऐ, अल्ट्रासाउंड दी मशीनां कुत्थै ऐ, अल्ट्रासाउंड दे डाक्टर कुत्थै ऐ, एक्सरे आह्ली मशीनां कुत्थै ऐ ते एक्सरे आह्ली मशीनां दे डाक्टर कुत्थै ऐ?" ते उ'नें दस्से करदे हे, जेह्ड़े मशीनां बी दस्से करदे ते हालत बी दस्से करदे। हून तुस आपूं दिक्खो, ते सब तो बड्डी गल्ल, अमरनाथ यात्रा तां तुसेंगी पता शुरू होने आह्ली ऐ। हून अमरनाथ यात्रा जिसलै शुरू होनी ऐ ते ओह्दे बाद किन्ने यात्रु आने ऐ, ते जिसलै यात्रु आने ते कोई बमार होई ते इत्थै आना ना। अगर जीएमसी तुसेंगी पता उप्पर आह्ले दा नांऽ रैफर पाई दित्ते दा ऐ। हून इद्धर बी जिसलै लोकें आना ऐ ते केह् लब्भना उ'नेंगी? हून असीं शैह्र वासी जेह्ड़े आए दे उं'दे कन्नै बी गल्ल करगे ते पुच्छगे उं'दा केह् गलाना ऐ। साहब आखा दे एक्सरे नहीं होंदे। दस्सो, किन्ने होआ दे? किन्ने? देओ रजिस्टर, देओ रजिस्टर देओ। किन्ने? नहीं, वो एवरेज किन्ने होंदे रोज? वो इ'यां करो, छोड़ो, रजिस्टर देओ यार, छोड़ो। पिछले इक म्हीने दा दस्सी ओड़ो रिकार्ड। इक म्हीने किन्ने होए? लेटेस्ट। चलो, किन्ने कम्म करा? 70-70 हजार रपेआ तनखाह होनी ऐ, कम्म करा। सर, इक गल्ल होर ऐ। एह् दिक्खो, सर, एह् करने, एक्सरे चलो एह् करने, इंफ्रास्ट्रक्चर ते शैल तुसें देना निं। अल्ट्रा आंगना ऑफिस शैल बनी सकदा, एह् आह्ली दिक्खो, एह् एक्सरे दा। एह्दे देओ, एह् मशीनां लिखो। तुसीं चलाया, गलती ऐ। चल, एह् तुसीं देनी। इक मिनट, स्टार्ट करो, स्टार्ट करो। सारे आखदे एक्सरे नहीं होंदा। इधर सुनी भी ऑन करो, ऑन करो, करो ऑन। आओ, कोई बमार है ते कराई लैओ। जनाब दा कमरा दिक्खो किन्ना बधिया ऐ। एह् हालत दिक्खो किन्नी बधिया ऐ। जनाब दा कमरा दिक्खो किन्ना बधिया ऐ। एह् दिक्खो किन्ना। पेशेंट। एह् साफ सूफ करवाओ सारे। नहीं, इसी कराई लो, नहीं। चलो, पेशेंट बेचारे। लक्की वीर, ए पिच्छे। ये नाराज जेह्ड़ा समझ लो, नाराज छुट्टी बाद में, नाराज जेह्ड़ा साहब जेह्ड़ा बंदा होंदा, सर, एह् टेस्ट जेह्ड़े ऐ, महात्मा गांधी अस्पताल बाहर खज्जल नहीं होना। खज्जल नहीं होना। हस्पताल आई दी ऐ वैसे। खज्जल होंदे शैह्र दा। ओए, चुप करके नहीं, एह् होंदे न साढ़े। मूंह कन्नै पौने। शुगर बगैरा, एचबी होंदी ऐ, मलेरिया होंदा, यूरिक एसिड होंदा, विडाल होंदा, मेन जेह्ड़े इ'यै टेस्ट न, ओह् सारे इत्थै होंदे। यूरिन दा करदे ओ टेस्ट? यूरिन दा करने। ठीक ऐ, एचबी। टाइमिंग किन्ने बजे धोड़ी? टाइमिंग 10:30 तो 8 बजे तक ऐ। बधिया, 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 ठीक, ठीक। माइंड लाओ। थोड़ा कम्म ऐ, मैं इक चीज पुच्छना, मैं इक चीज पुच्छना सी, तुस लेई लैओ। हून एह् हालत ऐ जनाब, दबारा ठीक ऐ। ते ठीक आखेआ इ'नें कि 22 पोस्टां हियां, तुसें सारे गवाह ओ, शैह्र सारा गवाह ऐ, सारे जनें गी पता। क्या ओह् 22 दी 22 पोस्टां जदूं तो ऐ हियां, इत्थै कम्म करदे हे लोक? नहा करदे। उसलै बी त्रै चार ही चलदियां हियां, जेह्ड़ी अज्ज दो तिन्न पुज्जी गेइयां न। ओह् बी गलत गल्ल ऐ। उसलै 22 हियां, नेम प्लेट लाइयै उसलै बी आई वाश कीता जावा दा हा ते हून बी I wash होआ दा ऐ। गल्ल हून दी, पैह्ले दी निं ऐ। गल्ल रेही कि उ'नें गल्ल कीती साढ़े कोई साथी ने कि बेड़ा गर्क होई गेआ। बेड़ा गर्क कुसी आखदे? जिस बेल्लै रोशनी घोटाला होआ दा हा। बेड़ा गर्क कुसी आखदे? जिसलै कश्मीर च केह् नां आर्मी उप्पर पत्थर बज्जा दे हे। बेड़ा गर्क कुसी आखदे? जिस बेल्लै रैफर ते पैह्ले बी होंदे हे, 14 कोला पैह्ले केह् होंदा हा? एम्स हा कि केह् नां साढ़ा डिस्ट्रिक्ट अस्पताल? केह् हा? एम्स हा। पैह्ले एम्स हा डिस्ट्रिक्ट हस्पताल 14 कोला पैह्ले, पैह्ले बी रैफर, अज्ज फैसिलिटी बधियां होनियां, नो डाउट। अगर जित्थै कमी ऐ, अस बी इं'दे खलाफ ऐं, बिल्कुल खलाफ ऐं इं'दे। और असें इत्थै आए दे हे डैपुटेशन लेइयै, ठीक ऐ, कोई जुड़ेआ, असीं उं'दे बी स्वागत करने, पर गल्ल एह् ऐ कि उसी राजनीतिक मुद्दा निं बनाया जाए। बेड़ा गर्क 14 कोला पैह्ले बी होआ, ओह् ज्यादा होए दा हा। अज्ज मैडिकल कालेज 14 कोला पैह्ले आया, बाद च आया? तुस दस्सो। एम्स 1600 करोड़ रपेऽ दा बना दा, पैह्ले बनेआ, बाद च बनेआ, 14 कोला पैह्ले? तुस दस्सो, एह् बेड़ा गर्क ऐ जां ठीक होआ दा हा? फिर बी जेह्ड़ी कमियां, अस इ'नेंगी कमी गनान आए दे, कमियां इ'नेंगी गनाइयां न। ओह् इ'नेंगी दो तिन्न गल्लां जेह्ड़े मेन इशू हे, सागर साहब आए दे हे, में, अपने राजा होर हे, अपने विकास होर हे, दो इशू मेन हे साढ़े। इक अल्ट्रासाउंड गी लेइयै, अस चाह्न्ने कि जेह्ड़ी अल्ट्रासाउंड मशीन जेह्ड़ी चली गेदी बापस आए, अगर इत्थै पेदी ते ओह् प्रापरली कम्म करे, क्योंकि उत्थै रश बड़ा होंदा उप्परले हस्पताल। जेह्ड़े साढ़े शैह्र दे लोक ऐ, उ'नेंगी प्रापर जेह्ड़ी इत्थै फैसिलिटी मिली जाए, ताकि उ'नेंगी उत्थै निं जाना पे। दूई गल्ल में जेह्ड़ी कहना, मेन गल्ल सनां, एह् आखा दे बेड़ा गर्क होई गेआ। बेड़ा गर्क ते कीते दा हा पैह्ले आह्ले, 14 कोला पैह्ले आह्ले। 5-5 लक्ख रपेआ 14 कोला बाद जेह्ड़ी सरकार आई, उ'नें मुफ्त केह् नां इलाज आस्तै दित्ता, पर बेड़ा गर्क कीता इत्थै जेह्ड़े पैह्ले सीएमओ हे जां हून दे सीएमओ ने, ते जां केह् नां इत्थै दे जिला प्रशासन ने, उ'नें केह् कीता, में तुहानू सनाना चाह्न्नां। इ'नें केह् कीता कि मैडिकल आयुष्मान कार्ड बनाने आस्तै इ'नें केह् नां बंदे डिप्यूट कीते वार्ड वाइज, और ओह् आए बंदे, इं'दी आशा वर्करां लेई गेइयां, उत्थै इं'दे कैंप लाए, कैंप लाइयै उं'दे आयुष्मान कार्ड गे बनी। पर अज्ज तक 1.5-1.5, 2-2 साल होई गे उ'नें लोकें गी, गरीब लोकें गी, जि'नें मोदी साहब चांह्दे कि 5-5 लक्ख रपेआ मुफ्त जिं'दा इलाज होए, जेह्ड़ा बेचारा केह् नां नेईं खर्ची सकदा, पर इं'दी नलायकी दे कारण उं'दा केह् नां इलाज निं होआ दा। आलरेडी जेह्ड़े रजिस्टर्ड लोक न, उं'दे द्वारा रजिस्ट्रेशन होई निं सकदी आयुष्मान कार्ड च। इं'दे कोल जो आओ, एह् आखदे सानूं पता निं। अज्ज में इ'नें आखेआ कि ना कि असें पर्चा लाओ ना उं'दे खलाफ, जि'नें केह् नां नेईं सानूं कार्ड देआ दे। दो गल्लां हियां। गल्ल बेड़ा गर्क ऐ, बेड़ा गर्क 14 कोला पैह्ले जेह्ड़ा होए दा, लोकें सारे पता, ओह्दे उप्पर जाने दी जरूरत निं। राजनीति निं करो, शैह्र कट्ठा होइयै केह् नां जेह्ड़ी कमी ऐ उसी गनाओ। कि इस हॉस्पिटल दा स्टेटस कोई नहीं, क्या ओह्दे आस्तै तुसें केह् मंग? बिल्कुल, असें पैह्ले आखेआ, सानूं बी पता, एह् तुहानूं बी पता, प्रैक्टिकल गल्ल करनी चाहिदी। 22 दी 22 पोस्टां ना पैह्ले चलदियां ही, ना हून चलनियां, पर जेह्ड़ी बेसिक ऐ ना, फिजिशियन ऐ, चाहे ओह् कोई गाइनी ऐ जां कोई इक दो होर पोस्ट हैन जां जेह्ड़े मशीन्स हैन, ओह् ते प्रापरली वर्क करन ना। सत्त अट्ठ डिपार्टमेंट ते प्रापरली वर्क करन, होर शैह्र कक्ख निं चाहिदा। देखो, अज्ज जेह्ड़ा साढ़ा इत्थै जेह्ड़ा सीएमओ मिलने इक मोटिव आ, साढ़े जेह्ड़े पार्टी, साढ़े अपने बंदे, कुछ लोक बिच साढ़े बिच आइयै जो शामिल होइयै, ठीक ऐ, जि'यां अनिरुद्ध ने आखेआ, उं'दा बी असें welcome करने, ठीक ऐ, चली पे ना। लेकिन कुछ लोक इत्थै आनियै ना बाह्रों आंदे, 2 मिंट मीडिया आह्ले दिखदे, मीडिया आह्ले दिखदे ऐ, उ'नें चार बारी फोटो फोटो चलदियां, इसी इक राजनीति रंग लेई लैंदे। लेकिन असें राजनीति रंग, असें लोकां दी प्रॉब्लम लेई आ रेह्, एह् शैह्र दी प्रॉब्लम ही, कोई साढ़ी पर्सनली अपनी प्रॉब्लम नेईं। सानूं पता लग्गा इत्थों जेह्ड़ी इक अल्ट्रासाउंड मशीन ही, ओह् इसी रामनगर शिफ्ट कीता। असें सीएमओ साहब गी एक्सप्लेन करना कि ओह् दस्सो, जेह्ड़ी साढ़ी प्रॉपर्टी ऐ, पब्लिक प्रॉपर्टी ऐ, उसी तुसी रामनगर कि'यां शिफ्ट कीता? साढ़ी अपनी महात्मा गांधी हॉस्पिटल दी प्रॉपर्टी। असें ओह् पुच्छना ऐ, ओह्दे तैह्त इक एमरजेंसी साढ़ी इक अंदर महात्मा गांधी हॉस्पिटल एमरजेंसी ऐ। इत्थै इक है कि छोटा हॉस्पिटल ऐ, फर्स्ट एड कोई मिली जा कुतै लोकल, इत्थै असें दिक्खना भी ना एसी ना पक्खे चलदे। असें ते सीएमओ साहब गी ओह् दस्सना रेह्, लेकिन कुछ लोक आखदे बेड़ा गर्क करता, ओह् करता, बेड़ा गर्क स्हेई ऐ निं। तुस आखदे 2014 पैह्लें बी ऐ ते ओह् 2014 बाद बी होएआ, ओह् कुत्थै होएआ शैह्र दा सारें पता, पूरा शैह्र जानदा थुआढ़ी मीडिया थ्रू, कोई ऐसे निं ऐ, छुपे दे निं ऐ। दादा, मुद्दे दी गल्ल करचै कि तुस बड़ी चीजां जेह्ड़ी एक्सपोज बी कीती ऐ इसलै अस्पताल दी, तां बी सीएमओ कठुआ ने कुतै ना कुतै रुख अपना फेरेआ, उ'नें आखेआ नेईं तुस गलत। ठीक ऐ, असें सीएमओ साहब रुख फेरे, ठीक ऐ, सीएमओ साहब दूर निं ते असीं दूर निं ऐ, भ्राऽ साढ़े दूर निं ऐ, ठीक ऐ। अज्ज सोमवार ऐ ते असीं 2-3 दिन, 5 दिन, हफ्ता ला लो, हफ्ता चलो, मता निं, हफ्ता ला लो, सीएम साहब ने असें डीपीआर त्यार कीती ऐ, जो बी ऐ, हफ्ता लाई चलो, नेईं होग ते सीएम साहब घराब करने, इत्थै बाह्र जंदरा लाइयै असीं ताला मारियै ते प्रदर्शन करगे असीं बड़ी हद्द। एह् असीं बिल्कुल करगे, क्यों निं करना? साढ़ा अपना हक्क ऐ, असीं अपना हक्क लेइयै रक्खना। साढ़ा शैह्र ऐ, शैह्र वास्तै लड़ना, ओह् लड़ना असीं। इन्नी इन्नी सैलरी जेह्ड़ी ऐ लै करदे जित्थै इन्ने डाक्टर ऐ, ते दिक्खो एमरजेंसी बोर्ड अंदर पेदा, अंदर पानी ऐ, हां, हर जगह बिल्कुल, गंदगी फैली दी। बिल्कुल, हां, बिल्कुल, हां, उस पर्पस वास्तै बी असीं आए हे। दस्सना क्यों निं, तुसीं लक्ख लक्ख रपेऽ सैलरी लै रहे ओ, तुसीं कम्म कैं निं करा दे? जि'यां साढ़े कुछ साथी ऐ, मेरा भ्राऽ इक कोई अपनी रातीं मम्मी दस्सन आया, मैडम होर आ रहे, सानूं बीपी चैक्क करने ऑपरेटर मशीन ही निं ऐ। क्या बात ऐ, मशीन ऐ? ओह् सीएमओ साहब गी, अहें नेईं महाराज मशीन ऐ। ओह् इक पेशेंट गला दा, थुआढ़ा फर्ज ऐ सीएमओ साहब, तुसीं अवेलेबल करना, असीं थोह्ड़ी देनी ऐ। ओह् सीएमओ साहब दा फर्ज आ। ठीक ऐ, हफ्ते दा टैम मंगेआ असीं, ओह् आखा सानूं हफ्ते दा टैम देओ, असीं जेह्ड़ा इंफ्रास्ट्रक्चर ऐ अंदर पूरा त्यार करी देगे। जे हफ्ते बाद नेईं होंदा ते असीं ओह्दा विरोध करगे, जंदरा मार देगे इसी, भामें स्टाफ हो जेह्ड़ा मर्जी होवे, अस प्रदर्शन करगे, जंदरा मार देगे। सीएमओ साहब गी हफ्ता दा टैम दित्ते दा ऐ। जै हिंद, जै भारत।